राम राम बेबे, सारी बाहणां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बेबे देखियो, विश्वास की शक्ति या भक्ति में शक्ति, कुछ भी कह लो। अर बेबे एक कहाणी सुणाऊंगी बहुत सुथरी। हाँ। अक एक बेबे एक पंडित था। अर वो सारा दिन अपणे पूजा पाठ में लाग्या रहता, अपणे ग्रंथ पढ़े जाता, कदे भागवत पढ़ ली, कदे रामायण पढ़ ली। अर तबे किसे कोई पाठ करण बुलाता, तबे उस पर भी कुछ नहीं लिया करता। अर आके न जब उसका वो पाठ कराया, पर अपणे नाम का घरां आके उसने फेर करणा। उसने क्याहें तै कोई धन तै, अन्न तै, परिवार तै कोई मतलब नहीं। इब घर के लिए छेके। वह बोले, भाई, न्यू तो इसका क्यूकर गुजारा होवेगा? हाँ। यो तो ले सर, ये पतरे लेकर बैठ गया सै, ना कोए अठन्नी घर में ले आवे। हाँ। अर तब बोले, माँ बाप तो देख न्यू नहीं कह दिया करें, इन्हें ब्याह दो, हाँ, जिम्मेवारी पड़ेगी जब आप करेगा। हाँ, अर तबे न्यू कहण लाग गए सारा कुण, भाई, इसने ब्याह दो। अर तबे ब्याह दिया। बहुत बढ़िया इसी सुथरी लक्ष्मी पत्नी आगी। हाँ। इब आगी, तबे थोड़े ही दिन पाछे उसने भी न्यू जाण पाटण लागी कि यो कुछ ना करता। हाँ, कुछ ना करता, निठल्ला सै। हाँ। अर तै इब कुणबे के भी न्यू होगी, पहले एक थे, वे दो हो गए। हाँ। अब ये तो दो बैठ के खावें हैं, हाँ, अर हम कमावां हां। हाँ। अर तो उनने न्यू कर ली, सब भाई इसी हुआ करें, दुराणी जेठाणी तो जणू न्यारे हो जावां। हाँ। अर तबे न्यारे हो गए। हाँ। बोले, ये तो दो तो चार भी होंगे, हाँ, सारे कुणबे ने कौन खवावेगा? हाँ, ये तो ठेका ही तले ला दी। अर तो बेबे, वे न्यारे हो गए। थोड़े से दिन पाछे भी उनका एक छोरा हो गया। हाँ। फिर वे के खावें, वो तो किमे ल्यावे ना। हाँ। वे न्यू दूसरा छोरा भी हो गया। इब चार आदमी हो गए, वो कमावे नहीं। वा बड़ी लक्ष्मी बीरबानी थी, बोली कि देख, तू तो कुछ करता नहीं। हाँ। अर देख, मन्ने आज्ञा दे दे तो कुछ मैं करूँ। हाँ। न्यू बोल्या कि देख, हम पंडित, हाँ, अर तू किसका के काम करेगी? हाँ। अर तै न्यू बोली, अक मन्ने खाणा बनाणा आवे बहुत सुथरा। हाँ। अर पांच चार घरां का खाणा बणा दूंगी। हाँ। अर पंडिताणी सूं, हाँ, खाणा बणवा भी लेंगी। हाँ। अर तब अपणा खाणा बनाण लागी। अर उनका न्यू ए गुजारा होण लाग गया। हाँ। तो एक दिन के हुआ, अब सांझ का टाइम हो रहा था, रोटी राटी खा के अर वे अपणा बर्तन भांडे करके ना रे न्यू फ्री हुई थी। हाँ। तो पांच साधु आ गए। हाँ। बोले, वह एक राही में पूछण लाग गए, किसे तै जणू सुमित्रा के सी बैठी हो, हाँ, अक माई, आड़े कोई वैष्णव का घर हो, जो पूजा पाठ करता हो, हाँ, हम उसके घर की रोटी खावांगे। हाँ। अर तई पूजा पाठ आला पंडित तो दिखे ही था। हाँ। वे वा न्यू बोली, अक जा उस घर में चल्या जाइयो। हाँ, हाँ। वैसे वैष्णव। अर तो आगे, आगे तबे बोले कि माई, बहुत जोर की भूख लाग रही है, अर रोटी ल्या दे। इब वे घर में उनने ली थी खा, हाँ, खाणा नहीं था। हाँ। इब न्यू बोली, आओ महाराज बैठो, आओ साधु बैठो, साधुवाद तो खूब करया। पर जाकर रसोई में बर्तन उघाड़ उघाड़ देखर न्यू करै, ओहो, आज तो मरण का हाल सै अर कुछ कोन्या। बैठा लिए ना। हाँ। अर तै बोली, अक ल्या किमे अठन्नी बच रही हो तो जो पीसे ल्याऊं सूं, भाज के ल्याऊंगी, बनाऊंगी। अर तबे वे जाकर देखण लागी, उसमें कुछ ना, ये भी इतनी कितनी कामदणी थी। हाँ। अर तै उसने तबे भार्या बात हो रही, न्यू बोली, जै आज साधु म्हारे घर तै भूखे चले गए ना, हाँ, म्हारा जीवन का कोई मतलब नहीं। अर तै इब वे तो पहुंचे हुए संत थे। हाँ। उन संतां ने देख ली, अक या बीरबानी तो लक्ष्मी है, हाँ, बहुत दुखी सै। पर इसके धोरै कुछ सै कोन्या। चुकड़ चुकड़ हो रही थी। अर तै वे बोले, अक बेटी, हमने बहुत देर हो गई है, हाँ, और तेरा खाणा हम आती हाण खावांगे। हाँ। इब हम जावां, आगे म्हारा कोई इंतजार करे सै। हाँ। अर तै वा भी न्यू तो जाणगी, अक, हाँ, ये भी जाणगे अक म्हारा कुछ कोन्या। हाँ। अर तबे वे तो चाल पड़े बेचारी, बोल्या, न्यू कहवै, हे महाराज, मैं के करूं, बनाऊंगी, न्यू हांडे ओडे से लेती बेचारी। हाँ। अर तबे वा अपने लिए तो अपने पति तै कदे नहीं लड़ी। हाँ। साधु घर तै भूखे गए तो उसने तो उस दिन उसके तन बदन में आग लाग गई। हाँ। न्यू बोली कि जब म्हारे घर तै संत भूखे जावैं हैं, हाँ। हम भूखे मरैं लाख। हाँ। अर मन्नै कदे तेरे तै कुछ नहीं कही। हाँ। पर ये पत्थे पतरे ले, तू क्यों हांडै है धक्के खाता? हाँ। अर जब म्हारे घर में एक संतां के खाणे का भी दाणा नहीं, हाँ। अर तो या पढ़ाई भी बेकार सै। हाँ। अर बे उसनै, वो भागवत पढ़ण लाग रहा था, अर बे ठा कै न्यू वो पोथा अर बे उसके गोड्यां में धू मार्या। हाँ। न्यू बोली के ले, इन्हां नै पढ़े जाइए। हाँ। इबे दुख पंडित नै भी होया। हाँ। अर बे लड़ाई माच गई, न्यू बोली, चाहे माँ बेटा, हम क्यूकर बणावां खावां या क्यां कमावां। तू न्यू कर, घर तै लिकड़ जा, तन्नै बैठा कै सूखे रोट क्यां के खवावां। हाँ। बे वो तो, उसकी तो भगवान में लगन, हाँ। जाकर अर गंगा किनारे बैठ गया। हाँ। उड़ै जाकर रोवै, हाँ। अर अपणी वो पढ़ै, हाँ। Our new कहवै, हे भगवान, मन्नै कदे कुछ नहीं मांग्या, हाँ। अर मन्नै चाहे कुछ मत दे, हाँ। पर गलती तै मेरी बीरबानी की भी कोन्या, संत म्हारे घर तै भूखे गए, हाँ। तो ई बात का दुख तो मन्नै भी सै। जायज लड़ै भाई, वो तो। हाँ, पर करूँ भी के, हाँ। कित ल्याऊँ बे, वो न्यू है के मैं विचार कर रोवै। भगवान नै सोची कि अच्छा, या तो जा जिसकी मदद नहीं हुई, तब, हाँ। भगवान पे विश्वास कौन करेगा? हाँ, कौन करेगा? अर तब ये भगवान नै के करया, ले एक फूलां की टोकरी अर ऊपर तै ले ढाक। हाँ। अर आकै नै अर पंडिताणी की कुंडी बजाई। हाँ। उसनै वा कुंडी खोली। अर तब ये छोटा सा बाळक। हाँ। तो बोली, अर बे इसा मनमोहन, खोलते उसका इसा जी हो गया। राजी हो गया। बड़ी राजी होगी। बोली, अक तू कौन सै? न्यू बोल्या कि मैं तन्नै, न्यू बोल्या कि मतलब बोल्या कोना, मुँह तै गूंगा बन गया। हाँ। इशारे करै। हाँ। अक मैं बेशक ओड हूँ, हाँ। पर मैं उम्र का बड़ा ए सूं। हाँ। अर तै बोल्या, फेर म्हारै के करण आया है? हाँ। अर तै इशारा कर दिया न्यू, अक गूंगा हूँ। हाँ। अर बोलूँ कोन्या, अर तू कापी पेन ल्या दे, हाँ। मैं तन्नै लिख के बताऊंगा मैं कौन सूं। हाँ। अर तब उन्नै कापी पेन ल्या के दे दिया। हाँ। कापी पेन ल्या के दे दिया, उसनै न्यू लिख दिया, हाँ। अक मैं गरीब नहीं सूं। हाँ। मैं बहुत, उसनै न्यू लिख्या, हाँ। अक मैं गरीब नहीं सूं, हाँ। मैं बहुत धन आळे घर तै सूं। हाँ। अरे मैं मतलब बावना सूं, हाँ। पर बहुत छोटा दिखूं हूँ तन्नै, हाँ। उम्र बहुत सै मेरी, हाँ। मैं सूं बावना। हाँ। अर तै बोली, अर बोल्या इसनै है ना, तेरा आदमी, उसनै न्यू लिख दिया, म्हारै पाठ करण यो म्हारै जाया करता रोज। हाँ। अच्छा। अर इसका जितना भी इसनै म्हारै पाठ कर रखे थे ना, हाँ, वा दक्षिणा। उसनै हमनै इस ताईं कदे दक्षिणा ना दी थी। हाँ। अर आज मैं वा दक्षिणा इसकी सारी देण आया सूं। अर तब ये सारी बात लिख कै ना, अर, हाँ। हो गया भगवान तै अंतर्ध्यान। हाँ। अर तै इब आकै ना, अर उसनै वा कापी ठाई, हाँ। अर पढ़्या, हाँ। तब भाज कै उल्टी देखण गई। हाँ। इब उल्टी देखण गई तो कुछ ना। वो तो ना। हाँ। वो तो भगवान अर तै, हाँ। हे बोल्या, यो के? तो उसनै फूलां की टोकरी उघाड़ी। फूलां की टोकरी उघाड़ा तो हीरे अर मोती अर जवाहरात अर बेबे के तै के भरया। हाँ। घर जगमगावै। अर तबे उसनै तो के करया, बोली रे, जाओ बाळको, अपणे पापा नै ल्याओ। हाँ। ढूंढ के ल्याओ। ढूंढ के ल्याओ, कित गया। हाँ। अर बोल्या, कित के गया, गंगा किनारे पावैगा। हाँ। उड़ै पाठ करता पावैगा। हाँ। अर उसकी तो भाई, यो तो बड़ा साहूकार आया, जो एक दिन में इतने दिनां का कट्ठा ही दे गया। कट्ठा दे गया। हाँ, अर तबे बे, वो गए बाळक, हाँ। बोल्या, जाके बोले, "पिताजी, पिताजी, माँ बुलावै है।" बोल्या, "भाई, क्यों, तेरी माँ मेरा के करेगी?" हाँ। बोल्या, "ना, ना, चल लो, चल लो।" बेबे घर नै आया, उन्नै तो सारे कत दिए ला रखे। हाँ। अर बे आरती की थाळी ले खड़ी। हाँ। अर बेबे वा तो उसका आरता करै, अर, हाँ। सुथरी साड़ी बांध री, त्यार हो री, उसके चेहरे पर बड़ी रौनक। हाँ। अर तै बोल्या, "अरे, ब्याह हुए पाछै मन्नै तो तू आज पहली बार न्यू देखी है।" हाँ, भाई खुश। खुश, हाँ। संगरी मंगरी, हाँ। अर तू मेरा आरता करै, हाँ। अर चुगरदे कै तन्नै दिए जोत चसा रखी, हाँ। अर के सुथरे बाळक बुढ़ापा आ रख्या। हाँ। बोली के हो, बोले, "आपनै मेरे ताईं न्यू कदे क्यों ना बताई? हाँ। अक मैं पाठ करण जाया करूँ, हाँ। अर वो मन्नै कट्ठा ही देवैगा।" जमा कर रख्या सै। हाँ, तबे पंडत नै तो जाण पाट गई। अक हाँ, या तो लीला रच दी। हाँ। अर तो बोल्या, तू मन्नै न्यू बता, किसा दिखै था? न्यू बोली, कती तो छोटा सा था। हाँ। अर इतना सुथरा था, मैं तो बावली सी होगी, मन नै आदमी के ना मोह ले। हाँ। अर बोल्या, गोड्यां ताईं तो धोती बांध रहा था, वा पीली थी। हाँ। हाँ, अर बोल्या, एक हाथ में बोल्या चंदा ले रहा। हाँ। अर तो बोल्या, अक इब वो तो न्यू न्यू जुकर वा बताती जा, छवि बनाता जावे। हाँ। हाँ, वो तो भगवान की। बोल्या, और बता तू कौन था, और बता तू कौन था? बोल्या ना, एक हाथ में बेरा ना एक पैन जैसी वो ले रहा, बांसुरी के सी। हाँ। अर हाथ में ले रहा था, बेरा ना के था वो। बोल्या, और बता तू। हाँ। बोल्या, न्यू बोल्या अक मैं इशारा कर दिया, न्यू लिख गया अक मैं गूंगा सूं। हाँ। बोल्या, बोल्या तो वो मेरे तै कुछ भी कोन्या। हाँ। बोल्या, अक रे मैं न्यू ए तो कहूँ हूँ, वो ए तो भगवान था। हाँ। यो कृष्ण भगवान था। आज जो तेरै यो सब क्यांए बरस रहा है ना, हाँ, तो मैं उस्से की भक्ति करया करता। अर तू आज देख भक्ति में शक्ति। हाँ। अर तो बेबे वो तो सारा कुणबा बे रामायण अर बेबे भागवत अर सारे लाग गे। अर उनके तो घर में सब क्यांए के ठाठ हो गे। हाँ। अर बे जिसी उस पंडत नै आई, परमात्मा इसी सबकी सुण।